हम नाही जननी तोरबू नैया के डोर के, नैया के डोर के चल गइलू दोसरा संगे हमरा के छोड़ के, चल गइलू दोसरा संगे हमरा के छोड़ के। जी हाँ, तो आप सब कैसन बानी जाइए भैया, और आशा ना बल्कि विश्वास बा ये भैया कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, और हम भी मस्त बानी। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह, और हम यही जी से सबके प्रणाम करतानी ये भैया। और हम रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब बेवफाई संग लेके आ गइल बानी, यानी गम के गाना लेके आ गइल बानी हे भैया। और आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस संग के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा देतानी, अच्छा से स्टूडियो में गायकी क देतानी हे भैया, तो हमारा 100% आशा बा कि इस सॉन्ग आप लोग के मार्केट में ज़रूर बाजी। और रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा मैटर रउआ सबके जब नइखे मिल पावत तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा मैटर पावे खातिर, अच्छा गाना पावे खातिर, अच्छा सॉन्ग पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजिए भैया, जो ना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो भैया आप लोग ही हमारी यूट्यूब चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर ली, और घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जा, काहे से कि रउरा सब के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब और बहुत ही सुंदर सुंदर हम सॉन्ग लेके आवत रहीला ए भैया। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर लीजा, और आए जा रउआ सबके बीच में जौन मुखड़ा बा, जौन गाना लिखले बानी ओ मुखड़ा के हम रउआ सबके पेश करतानी, सुनावतानी। तो आप लोग प्यार से सुनी जा, दिलदार से सुनी जा, अच्छा से सुनी जा। तो आई जा मुखड़ा के का भाव बाटे, सुनी जा। कहे के भाव बाटे, हम नाही जननी तोरबू नैया के डोर के, नैया के डोर के कि चल जइबू दोसरा संगे हमरा के छोड़ के, चल जइबू दोसरा संगे हमरा के छोड़ के। तो जी भैया, अगर ये मैटर रउआ सबके अच्छा लागता तो आप लोग हमारी नंबर पर संपर्क करी जा। हमार नंबर बाटे 98-350 77-203। एक बार और हमार नंबर के रउआ सब लिख लीजा, याद कर लीजा, 98-350 77-203। तो रउआ सब के अगर फुल सॉन्ग गान लेवे के बाटे तो आप लोग हमारी नंबर पर ज़रूर संपर्क करी जा, और रउआ सबके बहुत ही कम से कम चार्ज में सॉन्ग मिल जाई। तो रउआ सब ज़रूर कॉल करी, और फिर मिलल जी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।